प्रदेश भर म चलत हवे गणेश उत्सव के तैयारी के अंतिम चरण। खरोरा के मूर्तिकार मन के कहना हवे कि माटी के संगे संग रंग रोगन के कीमत म बढ़ोतरी के कारण उखर मेहनत के सही दाम नइ मिलत हवे। देखो हमर खास रिपोर्ट। प्रदेश भर में गणेशोत्सव के तैयारी अब अंतिम रूप में चलत हे। लगातार हर जिला में शहरी और ग्रामीण इलाका में गणेश के अलग-अलग मूर्ति के निर्माण मूर्तिकार मन करत हें। उहें गणेशोत्सव समिति के मांग के अनुसार भी गणेश प्रतिमा के साथ में झांकी के निर्माण भी करे जात हे। ए दरी मिट्टी और रासायनिक रंग के संगे संग सजावट के सामान की कीमत बढ़े के कारण गणेश के प्रतिमा के कीमत भी काफी बाढ़ गे हवय। इस संबंध में मूर्तिकार मन के कहना है कि ओमन के ऊपर सबसे बड़े चुनौती यही है कि कम खर्च में कैसे ओमन मन गणेश उत्सव समिति के मांग के अनुसार अच्छा से अच्छा मूर्ति तैयार करके दिही। मूर्तिकार राजू वर्मा ह बताइन कि खरोरा क्षेत्र में भी लगातार अच्छा, आकर्षक और बड़े मूर्ति के मांग बाढ़त जात हे, लेकिन मिट्टी की कीमत और रंग की कीमत बढ़े के सेती अब ओमन मन छोटे और कम पैसा में मूर्ति बनाए में अपन आप ला काफी परेशान महसूस करत हें। एखर सेती मजबूर होके ओमन ला एक बड़े आकार की मूर्ति बनाना पड़थे, जेखर कीमत जाने अनजाने में काफी ज्यादा भी हो जात हे। मेरे पास 35-40 मूर्ति का ऑर्डर था, सब कंप्लीट हो गया है। रेट वेट महंगाई को देखते हुए थोड़ा सा बढ़ा है। ग्राहक अभी भी आ रहे हैं, लेकिन मूर्ति अब नहीं है, सब हो चुका है कंप्लीट। तो देखते हुए मूर्ति का रेट भी बढ़ाए हैं। जो 5000 बेच रहे थे, वो 6-7 हज़ार हो गया है। छोटी से बड़ी मूर्ति, सभी साइज की मूर्तियाँ हैं, 7-8 हज़ार से लेकर 30-35 तक सभी साइज की मूर्तियाँ हैं। उहें उनकर ये भी कहना है कि खरोरा में बनने वाला मूर्ति के मांग यहाँ के अलावा दूसर जिला और प्रदेश में भी काफ़ी है, लेकिन यहाँ से जो मूर्ति बन के जाथे, ओखर कलात्मकता, ओखर रंग संयोजन, ओखर रंग रूप एक अलग ही पहचान रखथे। एखर सेती खरोरा की मूर्ति के मांग अभी भी प्रदेश के कोना-कोना में बने हुए है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।